शालू है। हाँ माँ। और कासण सारे इकट्ठे कर दिए के? कर दिए माँ। तू कासण मांज ले, झाड़ू तो मैं भी सरका दूँ बेरा ना। ए माँ, तेरे पहली पैर में दर्द रवे है, फिर साने तू पैर पकड़ के बैठेगी। इब काढ दूँ बारी, 2 मिनट और फालतू सही। आए, बारिश का मौसम हो रहा शालू, ए तम गितवाड़ा में जाकर ना थोड़ी गोस्या की एक दो हेल भर ल्याओ बेटी, वो भीज जाएंगे सारे। जा तो कहूँ थी। ए माँ, गोसे की हेल तो मैं ले आऊंगी, जै आगे न सरक ले तो। बेबे चालांगे, अर तू आड़े खड़ी नू कही थी, मैं दो भांडे धो ले। कोड बचा लगी, राम का नहीं देख। ले दूध। दूध काढ ल्याया, उन बाहर ले आया, तो मन्ने जाना पड़ेगा। बाहर तो आयो, गोबर तो ठा आइयो। जावां हाँ बाबू, ठा आवांगे। ठीक से करियो उसका। चाल, ए मौसम भी झाड़ू के। अरे, बहनों वाले सरका आया, उन्हें ठा के गेरो ना। आराम तै बोल ले। आराम से बोल ले। ए माँ, जावां सां, मौसम खराब होण लाग रहा है, खामखा बूंद आ जाएंगी। चाबी भर रखी के इसमें, तड़के तड़के आवे। वो तो तू जाणे। ना माँ, तन्ने सारा बेरा से, आराम तै कह दे यार, नू कह जा सही बहू, तू भी चार बात सुना देगी। दूध नजर है भीतर। जाओ, लिकड़ो, मैं करूँ मुआड़े का, तुम जाओ। हाँ। ये बात है, लंदन का आया। लंदन बरगा काम है माँ, भाई नौकरी लाग गया। अच्छा रे, नौकरी लाग गया? क्या में लाग गया? रेलवे में लाग गया माँ, क्लर्क के। अच्छा, फिर इतना बूढ़ा मुंह क्या कर रहा है? मैं तो भूल गई थी, आज थारा रिजल्ट आना था। आए, कितना जाणा कि वो मीठा मुंह कर ल्यो। बाबू ने दे दे 500 रुपये, वो लिया होगा लाडू। भाई, मैं तन्ने कहूँ था, ले चल लाडू, तै भी मानना कोनी किसे की। अरे लाडू भी ले आइयो, लाडुआं ने कुण नाटा है? लाडू बांट देंगे गाल में और अपने ते बनावांगे देसी घी का ताता ताता हलवा। हाँ माँ, जमा सही बात कही तन्ने। फिर एक बात से, आपां तो सूजी का खा लेंगे, वो थारा बाबू बिटोड़ा रे, वो तो बेसन का खागा। ए माँ, तो के बेसन बोल का बना देवांगे। तो हमने बेसन का ना भावे बेबे। तो दोनों बना देवांगे माँ। तो लाग जाओ ना, फिर क्या की बाट देखो सो। जमा खाण पर टूट रहे हैं, न्यू कोनी पूछा ना, अक भाई तेरी ड्यूटी कित आई है, न कद जाना है। अरे पाछे हो जाएंगी सारी बात, या खुशी थोड़ी है के सरकारी नौकरी लाग गया है, कोई माड़ी बात से। थोड़ा सा टाइम है रात रात का, सवेरे तो जाना है वहाँ। हैं? और वो भी आंध्र प्रदेश। इतनी दूर है? कित सर है? घणी दूर हमारे तो। अरे फिर? 3 दिन तो जान के लागेंगे उड़े। रोज नहीं आवा जाओगा? रोज कौन आने देगा माँ? ले, हाँ, आड़े लाग रहा हूँ मैं। एक बात बता। लुहानी तो रह, सांझे आ जाया करूंगा घर ने। जब वो परदेस आंदा है, तो उड़े के नौकरी करेगा तू? नाम से माँ आंध्र प्रदेश है। अच्छा। एक बात है, अनपढ़ थी, अनपढ़ ही रहेगी। तो मन्ने के बेरा यो न्यू बोला आंधा प्रदेश। हाँ। ये जब सारे आंधे हो जाएंगे तो के नौकरी करोगे? मैं तो न्यू कहूँ। हाँ, वहां दे उठे पकड़ पकड़ के चलाऊंगा उन्हें, ठीक से, आ जाओ तो हमने जगह दिखाऊंगा। अच्छा, ठीक से, तड़के जाना है ना, रात बहुत लंबी पड़ी से, अपनी तैयारी कर लिए और चले आ जाइए। पर ईब तो खुशी मना लेण दे, ईब क्या ना बेकन खाड़े कर रहा है, तेरे बाबू ने बता दी रहा है? ना बाबू, कोना बता जाइए एक बार। आजा। वो खेत में चल जाएगा। अरे घेर में पाओगा। हे भगवान, चलो, या तो बढ़िया सुन ली, मेरा बेटा रेल में लाग गया, हैं, इब तो सारा कुणबा ने रेल में बैठा होगा। और मैं बेरा कौन सा गाना गाऊंगी, मैं तो रेल में बैठ के जाऊं मेरी माँ, मेरा बेटा लेके जावेगा, मैं तो रेल में बैठ के। ये हलवा बना लियो तो गाजी। ले भाई, सोवां ठाठ से। अरे सोगी के? किस तरह नींद आ जा दोपहर में भी तन्ने? तो एकली के गिद्दे घालूं आड़े, न्यू बता तू। रोटी खा के लेट गई, आंख लाग बड़ा काम है भाई। क्यों, तेरे घर का क्यों सुलटाया ना? के करूं? घर आला सुलटा और किमें सोई इतना। सुना कम, सही बोल। न्यू कहूं किमें घर आला सुलटा ले रे। तो घर आला तो मैं ही करूंगी, तेरे बता के दिक्कत है बात की। करे तो तू है और के मैं करूंगा? तो इसका मतलब तन्ने तो उसाण कोनी यार, मन्ने दो घड़िया उसाण आ जा तो तेरे सुहाण कोनी। काम धंधा करके यार जित सोई थी, ये बता के चाहिए तन्ने? के चाहिए? चाहिए, चाह चाहिए के? आज इतनी बड़ी खुशखबरी सुन के आया हूँ। खुशखबरी? हाँ। तावड़ कर तो सुना फिर। नरसिंह का छोरा लग गया अशोक नौकरी। दिन घड़ी दिन भाग, बहुत अच्छी बात। लोगां का ही लागेंगे और लोगां नाम की हाथ जोड़ी जाइए। ए भगवान, मैं तो पहली न्यू सोचूं थी, इस आदमी वर्गा कोई बिरला ही मिलता होगा। अर तू तो उसा ए लिकड़्या। तन्ने के जाड्डा में बारणा थोड़ी बांधू हूँ मैं। देखिए तू, हाड पै चामड़ी भी आंदी हो। न्यू बड़ बड़ के हो रहा तू, हैं? बड़ बड़ की कोनी, हाँ। न्योरे काढ लिए उसके, हैं? किसके? वो टिंगर का। नौकरी कर्म की मिले, तू को कप्तान लग गया ने? टिंगर का। तू लग जा रे, छोरे लग जा रे। पहले बखत में तो इतनी नौकरी कोन थी, ये तो नौकरी नौकरी पड़ी है, पढ़े सैं वो लग गए है। मैं बताऊं स्याणा, तू तो खामखा आंख्यां मार रह्या है, नौकरी मिल्या करे किस्मत की, अर रही दूसरी बात है, इसने छोटा कदे खेत में जा, कदे तू फलाणी जगह जा, जक तन्ने भी कोनी ने, के बेरा पढ़ लिख के यो भी लाग जा रे। जा कित रह्या है वो? वो कित के जा रह्या है, मैं इसने लेके जा रह्या खेत में, चरा के ले आओगा तो अपन काम तो यही सिखाए, न्यू बताओ। मन्ने कोन सिखाए, तो उसका कर्मां ने सिखाए। इब कर्म स्कूल में जाणा तो कोन करया उसने। मेरी सुणे, जो पड़ोसिया बालक नौकरी लाग जा ने, तो आपां ने भी खुशी मनाणी चाहिए। अपणे यो होया ने, यो के अपणा छोरा, जदे मेरी बेबे ने बेरा पाट्या अर कड़े हिसार रहती वा, उसने 5 किलो रसगुल्ले बांटे थे, बोले, "बेबे का छोरा हो गया।" उसके सुहाण होई जिद बांटे ने, अर तू देख के करे है, चाल ने भी नाट गया। अच्छा। ए क्यों सत्यानाशी। इसका मतलब यो होया, अशोक का मेरे दुख सै। अरे मेरा दुख कोनी, मेरे तो दुख इस बात का है, जब पढ़ ले ना तो आज आपणे भी नौकरी पर पावर। दुख या प्यार तै बतलाण की बात थी, तै न्यू कर दे स्याणी। अशोक नौकरी लाग गया अर उसके सेती पढ़्या करता। जे अपण ना पढ़्या नहीं तो अपण ना भी लाग जा। तू तो न्यू कह पड़ोसियां के लाग गए, तू खुशी मनावे सै। सेती कोनी, पहली पढ़ण लाग गया था अशोक तो। ठीक, अशोक तो बड्डा है यो। तो कहण का मतलब कोई यो 20 साल बड्डा ने, तै कै साल बड्डा है, मेरे तै 4 साल छोटा है। फिर वा बात तो ले ठीक सै। छोड़ के आवा नहीं वे। अच्छा, इसमें छोड़ के आवण वाली कौन सी बात होगी? बात बतला कर सुथरे ढाल की ले, मैं बताऊं। नौकरी लाग गई ना तो मैं तो खुशी मनाऊंगी, अर किसे बहू आ जाए तो राजी होंगी, अर किसे पोता हो जाएगा तो राजी होंगी। अर तेरे तो माथा तोड़ी पड़ जा है, जाने उनका सुथरी बात क्यों होई। किसे ने देख के खुश रहा करे, अपणे अपणे नसीब सेती ल्यावे सैं, कदे न्यू जानदा हो। इब अपणे यो टूटेड़ी छानड़ी सै, आपां ने कोठी लागे सै। इस बात का बेरा आपां ने, वे कोठी आपां ने कोन दे। तो न्यू ला ले, तेरे भाई के होगी सुथरी छाया। कहणे में तो न्यू ही आओगी, भाई मेरे भाई नरसी के कोठी रही। अर कोई नौकरी का जिक्र करे तो न्यू कह, मेरे भाई आला छोरा लाग रह्या, मेरा ना लाग्या तो के बात होगी। तू ही नाना पीसी जा बिना काम का। तन्ने 30 साल हो गए इस घर में आई ने, हैं? आज ताईं तन्ने है ना मेरे दिमाग का कोन बेरा पट्या। अरे मैं मजाक करूँ ना तो भी तू किते की अर किते ठा के ना टेक दे है बात ने, हैं? ठीक कही है किसे स्याणा माणस ने, म्हारा तो ब्याह भी मुकदमा लागे है। मन्ने को मुकदमा लागदा ने, तै तो चढ़ांदला है कदे का। के सभा समझूं थी तेरा? तेरा दांदला खसम का रोंदा है बेरा ने, हंसदा है बेरा ने। मन्ने तो समझ में आई कोन सै स्याणा। चलो ठीक सै ले। हाँ। और क्या तेरे समझ में करे? क्यों? और के? आज ताईं ये ना समझ में आई, तो इब आगे आओ भी कहेगी। तो सभा का के समझ में आओ, पल में बदलनी है, बता तू। इब ताईं तो और ढाल बोला था, फिर राजी हो गया। इब तो जमा ए उनका ही बन गया। न्यू कोनी आई समझ में मेरे। अच्छा। हाँ। चलो ठीक सै। खुशी मनाओगा कि रोओगा, कर्मां ने वे। मैं क्यों रोऊंगा कर्मां ने? छोरे नौकरी लाग गई पड़ोसी। बड़ी अच्छी बात सै। ओहो। और लागदा भला, हैं? चलो कोई बात कोनी, म्हारा ना लाग्या तो भाई का तो लग गया। और इसके न्यू हो रही है, खुशी मनाओगा। खुशी क्यों कोन मनाऊंगा? लाड्डू बांटूंगा। ना तड़के तो चले जाओगे, ये बीस फोन में बढ़ रहे, के आ रहा है इसा? ट्रेन देखूं सवेरे कितने बजे है, मन्ने चाह कोनी सा। टिकट बुक ना करवाई है बे? और तत्काल में करके दे, अब मिनट में सब किमे हो जाएगा। आड़े थारी खुशी कोना बढ़ रही ने। ये ऑनलाइन सिस्टम जाता हुआ है, ताकि एडवांस में भाई बुक वाक आगे सारी सुविधा हो जा। चले जाएगा नहीं पड़ लड़की। अरे एक बात और कहूँ हूँ, कदे इस गोबर भारी में लागी रहे, तेरी भी तैयारी कर लिए। हमें लाग गई नौकरी, हो रही है तैयारी, तेरी घर का काम कौन करेगा? तीन तीन डांगर बांध राखे धार आले, हैं? अर खेत का भी हो जा सै। फिर? बाड़ बटोड़ा का भी करणा हो है। टेम सर ना सारे काम होया करे हैं। जे डांगरां टेम हो, डांगरां करे, घर का टेम हो, जे घर आला करे, और जब बाकी टेम बचे ना, उसमें पढ़ना चाहिए उसमें माणस ने। सोऊं ना, उसमें पढ़ने लग जा। हाँ, बस सोऊं ना, यो ही आगे पाछे रहे है। बस तू तो सो ले। अरे, माणस ने कामयाब होण खातर ने बेरा कोन के के करणा पड़े है। और उस तो सब तो बड़ी बला उसकी के हो है? नींद। मैं नाटती कोन्या अक मैं कामयाब ना हूँ, मैं तो बस इतनी कहूँ, तमें नौकरी मिल गई, ठीक सै, तम बाहर कमाओगे, मैं माँ के लाडै रह के घर का काम कर लूँगी। पढ़ाई लिखाई करवा ली ने, ये फार्म भरूँ या तो जरूरी कोन्या। हाँ, बस माँ के गेली काम कर लूँगी मैं। यो खर्चा नहीं लगाया था के? इतना 2 साल हो गए कोचिंग लेन त्याणी। तो मैं तो जब भी नाटू थी, तमने जिद करी थी, मैं पढ़ूँ, तू भी गेल पढ़। पहले मैं ज्यादा पढ़ा करती, मैं लेट तक जाग्या करती, पढ़ा करती, मेरे सारे तम भी किताबां बैठे रहा करती। ठीक सै, तम हो गए कामयाब। आदमी गेल लुगाई कामयाब होया करे। हाँ, तो फिर मेरे गेल तू भी नौकरी ला के दिखा ना, रीस करनी चाहिए, रीस। चल ठीक है। के कहता भाई? के कहूँ था? अच्छा, तम भी इकट्ठे कर राखे हो के? आड़े मीटिंग बिठाओगे आज ये? न्यू कहूँ, मैं सवेरे चल्या जाऊंगा। अर कदे आड़े गेल तै गलियां में हांडी जा, वो धींग हो रहा है, ब्याह ठा राख्या है। तो तैयारी करण लाग रहा भाई। क्यां की तैयारी करे है? अरे सुत्या उठा तू, आज कै बजे उठा था? 8 बजे। हैं? रेस मार आया। देवर, इनका ज्वाइनिंग लेटर तो के आ गया, ये तो अभी बांस का मारेंगे। भाभी, भाई बात तो ठीक है, कह सै, मेरे फायदे की है, कह। देख, मैं पेट भीतर नै कर गया अर तेरे लिकड़न लाग रहा है। सवेरे 4 बजे उठ्या कर, जिम में चल जाया कर। ठीक सै भाई, तड़कै चल्या जाया करूँगा। आधी रात हो री, पढ़ लेण दे बेचारे नै। आड़ै बैठा लिया तन्नै बुला के, कर लेगा वो तैयारी, उसनै भी दिखा अपना फ्यूचर। अच्छा, फोन करूंगा जी, फोन भी कोन ठावैगा। हम बे, देवर, सवेरे बखत भी उठना है, ट्रेन में छोड़ के आना है स्टेशन तक। और उल्टी ना सोचिए ना, जिम में जाना है, जिमण कोन जाना। कह दी भाई, फोन करके ना भाभी बूझ लिए तू बस। हाँ, और यार। तड़के जांदे जांदे मेरे फार्म भरवाइए, ठीक सै, वैकेंसी लिकड़ी बतावें, सर खा राख्या है। ये एक बात बताऊं, ये तो सर खा राख्या है। अच्छी इसकी लिकड़ रही है। हाँ। ठीक सै भाभी, चाल पड़िए ले। मैं के चाल पड़ूं, मैं साइन करके दे दूंगी, तू वही लीजिए। ठीक सै, भरवाइए, मेरे को हांड्या जा ना लक लक करते। ठीक सै भाई। या कोन जा किते भी, इस घर तै बाहर जड़े हम। तो पासपोर्ट साइज फोटो दे दूंगी और साइन दे दूंगी, और क्या चाहिएगा? फोटो देख के रिश्ता करवाओगे? ये तन्नै भाई उल्टी बात चाहिए। फोटो दे दूंगी। मेरी सुन ले भाई, आधी रात हो री, सो जाइए। ठीक सै। सवेरे बखत तो उठना है तन्नै। हाँ, और तू भी तावला उठ लिए, मन्नै छोड़िए बस स्टैंड ताईं। ठीक सै। पढ़ लूंगी मैं। अरे मन्नै छोड़ कर ना जाओ, न्यू कि पढ़ेंगे कि ना पढ़ेंगे। घणी दाब तै भी कोनी कहंदा मैं, ठीक सै? तू भी मनमानी करया करे है, और इसा धक्का मन्नै ना कर राख्या, जितना माँ नै कर राख्या है। ना, माँ तो बेचारी किमे ना कहे, और मेरी चिंता तो माँ की है बस। क्यों, ये बूढ़े हाड होंदे जावें हैं, और हम अपनी पढ़ाई में उलझे रहां, आधा काम बेचारी नै खुद नै करना पड़े है। बेशक आधा काम करना पड़ जा, माँ तो काम सारा कर दे, जब तम ठीक ठाक सारी सुथरी ढाल नौकरी लग जाओ तो। ले कोशिश करां, ठीक है। ये भी ना कल करड़ा काम है इनका भी, म्हैंसां का भी। एक तेरी करे, या उरे लाग रही सै, मैं रोटियां की बाट देखूं। सुणै सै के? हाँ। बंधाया कोनी सी बदर ने? इब आई सूं, तोड़न लाग रही हूँ। अरे तो ईब तो आई सै, मैं तड़के ही गया था। फिर? दोपहर हो गया, मैंने सोचा रोटी खा के आवांगे घर ने। ये छतरी नै ठाए हांडे जाइए, रोटी खा के आवांगे। छतरी तो कोई बारिश आ जा स्याणी, घाम हो जा, पाली नै चाहिए करे छतरी। पाली बण्या रही है, देखो अशोक, सरकारी नौकरी लाग्या रेलवे में। अशोक? हाँ। फिर कौन सी बड़ी बात है? अच्छा, बड़ी बात क्यों ना? रेलवे में लाग्या है, बातां तै नौकरी मिलै है? बातां तै कोनी मिलदी ने, उसका थोबड़ा इसा सै, रेल डाटण बरगा। तेरा रे, तेरा किस बरगा है? मेरा छांटवां छोरा सूं गाम में। छांटवां, जब तो भैंस चराता हांडे है, छांटवां सूं। इस तन्नै मैं सूं ही लागे सै। वो काटड़ी सै ने 1.5 लाख रुपया दिया था आज। दूं कोनी मखो 2 लाख बिना। एक 50,000 रुपया की नौकरी लाग गया तो इसका बड्डम होगी। नौकरी तो नौकरी हो है, ठीक है? कह दी गछड़ देने, नौकरी लाग गया। किमे कोनी होवे, जे नौकरी में लागूं हार ने, तो 5 साल पहले लाग जा, न्योरा काढ़ा था, मन्नै लाग गया कोनी मैं। हाँ, लाग जाए 5 साल पहला तू, न्यू कह देना मन्नै जगह कोनी थी किते, डांगरां तै न्यारा काम ना था। जे मैं नौकरी लाग जा ने, तो तन्नै जगह कोनी थी, कुंवारी हांडा रे। क्यों, मेरे में के कमी, कुंवारी हांडूं मैं? क्यों, कमी कमी सै। क्यों, क्यां की कमी है, बताइए? मैं नौकरी लाग जा रे। हाँ। मेरे सिवाय तन्नै कोई ब्याहणिया कोनी था। अच्छा। हाँ, अर यो डांगरां का तो न्यू समझ शौक सै मेरा। यो बड़ा शौक पाल्या तन्नै, कोई ढंग का शौक क्यों ना पाल्या? आप तो डांगरां में डांगर होया रहा है, मेरे और गोबर में हाथ दबा रखे हैं। अच्छा। अच्छा। तू बना रे कर्नल, ये बरोटियां बांध ले, ठुआ ले चालू, और टूक घाल दे जाके ने। ठीक सै, दो चार और चढ़ा लूं। वा उड़ै बुढ़ली दुखी हो रही होगी। बढ़िया से बांध ले ने। चाल, आऊं, मेरे पीछे पीछे चालेगा। ठुआ के कोनी ले चालूं, इतना ले चलेगी? ले जाएंगी तो का जमा चाह रही। तो बड़ी बेशरम लुगाई। क्यां खातर बुलाया था? वो बहू भेजी बोलण खातर, के हो गया इसा? मैं क्यां नै बुलाऊं थी, मेरे आगे तो इस बहू नै बताई, अशोक नी गया इब? हाँ। तो न्यू कह के गया है कि या पेपर नी दे के आई थी। हाँ, हाँ, शालू, हाँ। वो पुलिस आला, तो इब वो उसका फिजिकल फाजिकल के होया करे, वो आण नै हो रहा है, उसकी तारीख आण नै हो रही है। पता इस बहू नै भी नौकरी लवा देगा। तो ठीक सै बावली, फेर ये पढ़ी लिखी का फायदा के होया? क्यां खातर पढ़ाई थी फेर? ना तो ये गोबर बुहारी सारी न करे सै, वो खर्चा ला रख्या है। तू बावला हो गया? अरे बहू घर का काम करया करे। न्यू थोड़ी ना है अक छोरा लग गया, इब बहू ने भी लगवा दियो। और बहू तो बढ़िया सरकारी नौकरी तो घर में जितनी लाग जाए उतनी है थोड़ी सै बावली। तू ना लग गया? बस पढ़े कोन्या रहा था ना, मैं भी लाग जाए किते न किते। तेरी अनपढ़ आली बात क्यों करे है, तो पढ़ ना रहा था तो। अरे घर में बहू बेटी तो चाहिए सेवा पाणी करण नै। इब छोरा है तड़के, कल नै सोनू लाग जाएगा, एले दोनों छोरे बाहर चले जाएंगे, इब म्हारे धोरे ये बहू रह जाएंगी। तो न्यू पढ़ाण लाग रहा हूँ के? लगाण खातर लाग रहा हूँ मैं भी। अच्छा है, चारों लाग जाएंगे तो सुथरा काम हो जाएगा घर का। तू लाग रहा है बावली बात करण, तेरा समझ में के आवै कोन्या। तन्ने तो बस लोगां की पड़ी सै, लोग मन्ने न्यू कहेंगे, "अरे भाई नरसिंह, तेरे सारे बालक लाग रहे हैं।" तेरे समझ में ना आंदी, आ जाएगी तेरे समझ में। मेरे कोन्या समझ में आंदी जब, ठीक है। बाबू, वो तो माँ भी ठीक कह री, मैं बताऊँ, ये माँ बेचारी इतनी बूढ़ी न्यारी होगी, गोड्यां में मेरा दर्द रहे, हम नौकरी के पीछे भाजांगे, कौन काम करेगा? इब तो उनकी बैठ के सेवा करवाने की उम्र है। क्या ना? सारे बावले हो रहे सो के? बड़ी मसे मिले सरकारी नौकरी। बेबे, यो सेवा ना करण दे, सेवा खातर तो यो और लिया आवेगा, हैं? नौकरानी ला लेगा। बता, सेवा का के है? पैसे होने चाहिए, जरूरत है। इसका बैंक भर जाओ, क्यूकरे? चाहे सारे लाग जाओ, चाहे मैं किते लागती हूँ तो मन्ने भी लवा दियो। माँ, काम वाली चाहे कहे लगा लियो, फिर बहू और खुद के काम करने जितनी होड़ थोड़ी हो। तो अक्कल कौन देवै बेटी? और बड़े, मैं तन्ने कहूँ, जितना लंबा सै ना दिमाग गोड्यां में है तेरा। दे रखी बेटा, अपनी प्रैक्टिस चालू रख तू तेरी। अपनी वहाँ खूब बात कर लिया कर, वहाँ होगा के थारा वो बोल रहा फिजिकल फाजिकल के, आज की डेट आओ मेरे तो आड़ा हो सको बात है। ले, इस हफ्ते से, हैं? ए क्यों जान गेड़ा आ रहा? सोनू ने ले जाया कर ग्राउंड में। जाया करां बाबू, मेरा सोनू ही जा। ए, के होता? आई ग्राउंड में जाया कर तू? मैं जाऊं तो घेर में जाऊं, जाते नहीं दोनों देवर भाभी। तो घेर में तो तन्ने कहा कर, हम तो घेर का कर काम। गोबर घेर के फिर ग्राउंड के चक्कर कितनी दूर है। उस टाइम पे उठता भी कोनी, माँ हम जाते बखत तो जाया करां, लोग उठने तेरे तो मार लिया। देख ले कितनी स्याणी बहू। ठीक सै बेटा, तू अपना करे जा प्रैक्टिस। इसकी तो मैं बे बे करने की आदत साफ कर ली, काम धंधा हो जाएगा आप। तुम अपनी तैयारी रखो बस। तैयारी रखो, मत ना सिर पर तो पानी न जान दे। बावले, तन्ने ना बेरा है, ये नौकरी लाग जाएंगी ना, या जिसी इज्जत सै ना, उसी भी ना रहेगी, ठीक है? तो नौकरी करके सवेरे जाएंगी, शाम ने आ जाएंगी, तेरे बता के आगे का है, थोड़ा मोटा काम सै कर लिए, डांगरां बेच दूंगा, सुसरे ना होगा तो। वो छोरे की तरियां आ जाएंगी रोज, वो आंधे आले परदेस में पड़्या है। हाँ, तो कोई ना, कि एक आधे ही बाहर ना आ जाए, के पटमेली पड़गी तो इसमें। सारे आगे बाहर ना आएगी तो और तो के करा गाड़ है? हाँ, देखी जाएगी, नौकरी तो आ जाएंगे ना। हाँ, सरकारी नौकरी सै भाई। करना मत तो लिकड़ा कोने, मन्ने बुलाया तो नहीं था, मखा लेके मैं हाल बतावेगा। और यो तो दूना, यो तो तैयार बैठा है। तेरे 10-5 छोरे और हो ना, तो तू सारे ने नौकरी लवावे। तू नहीं अपनी अर्थी ते भी रख कोई से ने, अक बखत पै कंधा देण आ जा कोई, ठीक है? बाकी मेरी बात भूंडी लागे है तने। तेरे ते कितनी ये वो कहा करे ना, भैंस का आगे चाहे कितनी बीन बजा ले, सासू दूध देगी जी दे देगी, इतना ना करे कि मैं भी तेरे आगे कितनी समझा लेते। समझा ले सही, समझा ली कितनी है मेरे आगे तो। क्यों गे माँ? ए, चा खिंड गी। हाथ जलवा लिया के? ना कि मैं ना जला, ठा ले जा इसने। बर्फ ला के दूं? नहीं, ये ले जा इसने। माँ, तू भी बिरन के करी जा, ध्यान कड़े रहता रहा। मेरा ध्यान तो कर दिया इसी तिसी मेरे ध्यान की। या बहू चली जाएगी, हैं, वा एक रह जाएगी। Our new कहा करे, दोयां में तै एक जणी तो सेवा कर दे, मन्ने तो अपनी आगत दिखा है, यो बैरी सै ना यो, यो मेरा कदे तै दुश्मन है, आज तो नया कोन्या। पहले तो इसकी माँ रांड ने मेरे पंजे नहीं लागण दिए, अरे यो बैरी है ना, मेरे बहुआं गेल्या पंजे नहीं लागण दे। देख किसी खाई। रांड हो जाए तो 3000 रुपये मिल, के टोटा है, न्यू बता दो कोई। ऊं भी मैं प्लास्टिक की चूड़ी पहरे हांडू हूँ, जाए तो कांच की ना पहरती मैं, बैरी मन का कोन्या। सुणे के? के बात होगी? ज्वाइनिंग आ गई मेरी भी। के हो गया? खुश कोनी होया तू? खुश होने की बात सै यार। कड़े महाराष्ट्र पुलिस के फार्म भरे सैं, हरियाणा पुलिस के भर लेंदी। हरियाणा पुलिस के भी भरे थे मन्ने तो, जिसमें नंबर पड़ गया, वा बड़ी बात है ना। चाहे कितने इतनी दूर ड्यूटी करेगी? तो के हो गया, कर लूंगी। नौकरी मिलनी चाहिए, चाहे उरे मिले अपने और चाहे किते बाहर किते मिले। तो ओड़े एकली क्यूकर रहेगी तू? रहने क्यों रह, दुनिया ड्यूटी करे, दुनिया रह है। और अपन तो कमा के खाना है। मेरा तो कोनी पसंद है नौकरी। तो के पसंद है तेरै? उरै मिलै कोनी नौकरी अपणा हरियाणा में, अर बाहर किते मिलै है, उड़ै तू करण दिए ना। तो इब्बे के उम्र लिकड़ गई, और कोशिश कर ले। ना, मैं तो यही करूंगी, नौकरी मिल गई, वाए बहुत बड़ी बात है मेरे खातर तो। ठीक सै, तेरी मर्जी है, बाकी मैं भी फिर महाराष्ट्र पुलिस के भरूंगा फार्म। तो भर ले, कौन नाटै है? बढ़िया बात सै, तेरा भी नंबर पड़ गया तो कट्ठे रह लेवांगे अपणे। देखो ले, भगवान सुणेगा। खुश हो जा, या भुंडा मुंह ना बणावै। अर जा मिठाई लिया किमे। हरियाणा पुलिस में लागो और जिद ल्याऊं और मिठाई तो। नौकरी तै मतलब होगा आपां नै तो, नौकरी मिलेगी। तन्नै तो हरियाणा पुलिस का रट्टा ला राख्या है, या कौन सी बात होई? छोटी सोच ना रख अपणी। छोटी सोच कोनी स्याणी मेरी, फिर घर नै कौन संभालेगा? माँ बाप की भी सेवा करनी है। घर नै कौन ठा के ले जा था? अर रही माँ बाप की सेवा की बात, तो माँ बाबू के खाट में बैठ गए, अर तेरी भाभी रही रे। भाभी तन्नै बेरा ना, सवेरे कोचिंग पर जा, सांझ नै आवै सै, उसनै पढ़ाई तै फुर्सत ना है। हाँ, तो फिर नौकरी तो करनी ही पड़ेगी। अर इसे माँ बाबू के टूट ना रहे, इब तो हाथ पैर चाल रहे उनके, करे हैं काम। ठीक सै, कद जाणा है, कद की है ज्वाइनिंग? ज्वाइनिंग बस 2-4 दिन में ही जांगे। तो छोड़ आऊंगा मैं तन्नै। ठीक है तो। बता दे माँ नै। मिठाई का डब्बा लिया तू पहला। ले आऊं सूं। ओहो, हाँ रे सोमबीर, न्यू क्यूकर होई रे? न्यू के बणी वा, उसमें कपास में लाइन बदला था। अच्छा। अर वा लास्ट वाली नोजल सै ना, उसमें रेत भर गया सै। वा तो भर है बेटा। उसने वा ऊपर ने ठा दी, ऊपर 11,000 की लाइन थी। ओहो। अर मैं भी 2 किल्ला पर था, न्यू छोरा रंध गया सारा। हे भगवान, के कोई कोन था बेटा? बिजली के कन रोम रोम करणा हो सै। बिजली के कन कौन आवे? अर बिजली के कन्ने तो कोनी आवे ने, वो मरे पाछे भी सारा घर का खड़्या रहा, कोई भी लोग कोन लाग्या। हे भगवान, देख किसी दुनिया होई है। अरे पहली इसा हो जांदा, कोई ठोकर लाग के पड़ जांदा ने, तो भी 20 माणस न्यू जम जांदे, अरे तेरे लागी तो नहीं सै, लागी तो नहीं सै। अरे देख के बखत आया सै, माणस ने माणस देख के राजी कोनी। जमाना दूसरा था माँ, जिद किमे ऊपर आपत्ति कोनी आया करदी। अर इब किमे कोई हाथ लगा दे ने, तो भी मेडिकल हो, तो उसका वो ये फिंगरप्रिंट आ जाए सै। अरे, यो के कानून चलाया सै यो? माड़ा है नी यो। तो न्यू बता, इब सड़क पर कोई पड़ जा टाबर, अर उसने ठावे नहीं, वो तड़फ तड़फ के मर जाए, फिर तो ठाणा चाहिए, न्यू कहा करे, वो तो जीवंदा सै, अर उसने भी जिवाण की कोशिश करनी चाहिए, पकड़े जा भाई, फिर देखी जागी। बेटा, मैं तो या बात कहूँ सूं, जे इसा कोई देख भी ले ने, तो तू बेटा नाक की काट के ना जाइए तू। भाई वो मदद करिए मेरा बेटा, भगवान सै। न्यू कहा कर इसके घर है ना देर सै अंधेर कोनी। अगर तू जान किसी की बचाओगा ना, तो भगवान तन्ने मरण कोन दे बेटा। तो इसी इसी घटना बोली जगह हूँ सै, रोड पर आदमी तड़फी जा सै। अरे बहुत भला छोरा था। न्यू झूम जा सै देश। वो तमाशगर, और फिर वो वीडियो न्यारी बनाओ सै, बेहूदे देख। उसकी तो जान चली जा, के किस माँ का लाल जा सै, किन भाण का भाई चल्या जा सै, और लोग वीडियो बना बना के यूट्यूब पे गेरे हैं, न्यू सोचे म्हारे दो आने आवे हैं। हे भगवान, या दुनिया तो जम्मा खत्म होण हो रही सै, माणस की कोई इज्जत कोन रही बेटा। और उसका तो माँ एक का था वो। भाई, एक और दो, माँ के तो चाहे 20 बेटे हो तो भी प्यारे लागे माँ ने तो। भाई, प्यारे तो लागे मने, फिर भी फर्क हो सी, उसका तो घर उजड़ गया। हे मालिक, तन्ने के करिया? देनू का अगर सुख भी चल रहा है बिजली का, और दुख भी चल रहा है। ये पानी न्यू का अगर फुहारा तो ला लो के ने, और अंडिया बार रुका था। भाई, के करेंगे वह देख, टाबर भी याने याने। जिसा सुख सै ने, मेरे हिसाब से तो मेरे दादो वाला टाइम था ने, जो पानी काढ़ के पिया करता, घणा बढ़िया टाइम था। अरे काढ़ के, अरे मैं बताऊं, मेरे विचार में तो सुख कदे को था ना भाई, जिद न्यू सै बरस्या करता तो दानिये हो जांदे। जदों तिसाए मरया करते, भूखे मरया करते। इतनी हारी बीमारी तो कोन थी। या तो सही हारी बीमारी, जिसे सुख सै इसे दुख चल गए। इब ये साधन है, कीड़ी का नाला ही जो चलने से, म्हारे बरगा टाइम पर कोई बीमार सीमार हो जाता, साधन कोनी मिल्या करता। अरे इब ये साधन है, भीड़ भीड़ मरण लग गए। भगवान ने लिख राखी सै, भगवान ने कोन लिख राखी बेटा, बंदा है नहीं, वो भगवान ते बड़ा होना न हो रहा है। रोड के ऊपर आदमी तो लिकड़िया कोन जा। अर फिर न्यू कह बोल्यो, दाणा कोनी होंदा। हाँ रे। न्यू सोचूं सै। इब खड़े लेके, ब्याणी लेके सै। ब्याणी तो ले तो जित जांगा ना माँ, पुलिस आओगी, फिर गाड़ी आओगी, एम्बुलेंस, घंटा में आओगी, 2 घंटा में आओगी, जित जाके ले जांगा। अरे बेटा, तावड़ करके ले जाए तो के रहा वो जी जा। भाई। घंटा घंटा उरे रखेंगे तो थोड़ा बहुत सांस और खत्म हो जाएगा छोरा। भाई, हो सके सै किमे कड़े तड़फदा हो तो भाई, कहीं का भाग का बच जा, मणी वो जमाए, मैं तो मर जा सूं, मेरा तो जा बेटा जा, इस तरह जगह मैंने घर का ना देख्या कर, अगले का ना देख्या कर बेटा, जिसकी जिंदगी बच जा ने, तो न्यू कहा बहुत बड़ा धर्म सै। ठीक। जा तावड़ करके। हे भगवान, देख तो के बनी बेचारा, छोटे छोटे बालक सै, माँ सै, वा दुखां तो पाल्या था, और के आके लग गई बहू छोटी सी सै। हे मालिक, तेरी लीला तू ही जाणे। ठीक सै तो माँ, चालूं मैं फिर, हैं? हाँ बेबे, जाओ। नू माड़ा मन करके ना भेजे मन्ने, खुशी खुशी विदा कर। ले, बैग ले, इसमें है ना वो घी रख राख्या सै मन्ने, वो तो कागज लगा दिया था, कोना खिंडै, फिर भी ध्यान राखिए। ठीक सै बेबे, तू भी ध्यान राखिए घर का, है? मैं तो ध्यान रखूंगी। मेरी बात सुन ले, एक तो नरमाई बरतनी है उड़ै जाके, और जो भी सीनियर हो ना, तेरे में छो घणा सै, अपणे ने कंट्रोल में राखिए। क्यों भाई माँ, देख नू कह्या गया, बोले हाँ जी की नौकरी और ना जी का घर। कोई ठीक सै ना, चिंता ना करो तुम। फोन करती रहिए। करूँगी। या देख ना, माँ मुंह बणा रही है, बता नू कुकर चली जाऊंगी मैं। माँ। इसी मैं उड़ै जाके बसदी कोनी, आड़ै आती रहूंगी मिलण खातर थारे तै। कदे, कद आती रहेगी? महीने में जरूर आऊंगी। ए माँ। जुकर वो अशोक आवे है मिलण, हैं? मेरी बात न्यू तू आवेगी, तड़कै या चली जाएगी। न्यू करिए बेटी, एक काम तो कर दिए, जाए पाछे नोटां की बोरी भेज दिए, उन गेल्या बतला लिया करूंगी। ठीक है। तन्ने तो राजी, देखिए, तन्ने तो राजी होणा चाहिए, इसके बालक के राजी होण ला, के राजी होणा चाहिए। अरे घर में बालक हांडते फिरते अच्छे लागे, बूढ़ा बूढ़ी की सेवा होती अच्छी लागे। तो घर में रही हर सालू। ये तड़कै बेबे का भी आ जाएगा, तड़कै बेबे भी चली जाएगी। ये तेरे तै बैग इसने पकड़ाया है, इस तै बैग मैं पकड़ाऊंगी। मेरी बात सुन, ये भी इसने मेहनत करी, नौकरी मिल गई भगवान की दया तै। ये तम रो, जाते नहीं उड़ते कर रोंदी जागी फिर। मन्ने भी बालक पाले जे, मन्ने भी बहुत मेहनत करी है। देख। मैं भी बहुत रोई हूँ। नाट जाते पहले ने, हम तो सारे कवां थे, रहना मन उदास। तेरे बाप का बैंक बैलेंस ना भरेगा ना, मेरे नाट्या तो के हो है, मेरे नाट्या तो यो घर थोड़ी ना चल रहा है। उन्हें घणा रुपया चाहिए, दुनिया न्यू कहेगी, "ओ हो, नरसिंह धोरै तो निरा रुपया है।" फेर तेरा बाबू आड़ै ब्याज पर दी जागा, तम कमाई जाइयो, इसका घर भरी जागा, बड्डी कोठी बणेगी म्हारै, नौकर चाकर काम करेंगे। बस के होगा, माँ नै उसके बालक तो ना दिखे, और इस तै फालतू तो किमे ना होवे। माँ अपणे बालक न्यू पैदा करे है। हाँ। देखी बेबे। माई, इसकी ट्रेन का टाइम हो गया। ना करे ना पागल वाली हरकत तू। आ जाएगी या देखे तू, हैं? ये ट्रेनिंग पूरी होई और फिर छुट्टी दे देंगे 2-3 महीने की। और थोड़े दिन की बात सै, ताले ताले। नू ना करे। और जो उड़ै राख ली, उड़ै नौकरी दे दी, तो जयराम जी की। तो क्यों रखेगा कोई, आड़ै पोस्टिंग करवा लूंगी, बता ना बेबे। तेरे हाथ में बेटी, पोस्टिंग करवानी। अप्लाई करना तो मेरे हाथ में होगा। अपना मन तो अप्लाई, अप्लाई ये धरी रह जा है। मेरी बात सुन, अपना मन तो समझाना पड़ेगा ना तन्ने। एक बात बताऊं शालू, हम दूसरे के मन नै समझा सकां हां, पर इंसान को अपना ही मन ना समझता। दूसरे नै तो बहुत अच्छी सांत्वना दे सकां हम। मन्ने सोची थी, मेरे दो छोरे हैं, दो बहुआं होंगी, घर में हांडती फिरती सुथरी लागेंगी, ओढ़ेंगी, पहरेंगी, भाज भाज के न्यू बूझेंगी, "माँ, तन्ने क्यां की जरूरत है?" अरे माँ, ठूठ बैठी रहूंगी। तुम्हारी चालदी तो कोन्या माँ, नू बता ना तू। देख, बाबू तो जिद पकड़ रहा है। ले, मैं देवर ने बोल दूँ, भाई काट लेगा। देवर! चुप हो जा। भाई काट ले, तावला दिखा, ट्रेन का टाइम हो है। तावले आऊंगी मैं मिलण खातर तो, ठीक है? चलो, ठीक काम हो गया। नरसिंह। आ जा सतीश। आ गया। बस ठीक ही सै। क्या सुना? बस मौज हो रही है भाई, भगवान ने सुथरे दिन ले रखे। सुथरे दिन ले दिए भाई, ये तो बढ़िया। हाँ। लागी तो बालक, बड़ा छोरा लग गया, बहू लागी छोटली। ये बच गए दो देवर भाभी, इनकी भी सुनेगा राम। ना, ये भी लग गए, पक्की बात है। कोशिश तो भाई लाग ही रहा हूँ करवाण। अगले की इच्छा थी पढ़ण की, बहुआं की भी। माँ पढ़ ले बेटा, मेरे की जोर मांगो बता। वाह तो ठीक है। फिर न्यू सै थोड़ा सा बुढ़ापा का सहारा भी चाहिए। भाई सतीश, कहो तो ठीक सै, सहारा तो चाहिए। फिर आजकल जमाना ही ऐसा हो रहा है, अक नौकरी बिना, पैसे बिना घर का भी तो काम ना चलता है। मेरे तो न्यू समझ थी, जिस तरह नौकरी चलो लाग गए दोनों बालक, एक की बहू लाग गई, एक छोरा लाग गया। हाँ। तो काम चाल सके सै। भाई, काम तो चाल जा सतीश, कि माँ उस बल भी सोचूं हूँ, या छोटली बहू लागी सै, या तड़के छोरा ने बोलने देगी? वो कहेगी, "तू तो मेरी कमाई खा सै।" मजबूरी होगी मेरी ये तो लगवाना, और तो लगवाना पड़ेगा। अपने उरे दाएं बाएं नौकरी मिल जाए तो बढ़िया है, प्राइवेट हो चाहिए। भाई, अपने के हाथ में सै, लाऊंगा सरकारी लाऊंगा ना प्राइवेट, तो अपने खेतां में ही हांड लेंगे फिर। ये हमारा बुढ़ापा ही चिंता है। बुढ़ापा भाई आओगा, जो कर्म में लिख रख्या उसने तो कोई सतीश टाल नहीं सकता। बाकी चार सै ये, कदे कोई सा छुट्टी आ जाए, कदे कोई सा आ जाएगा। 12 महीने का साल हो सै। महीने 2 महीने में तो छुट्टी मिलेंगी, आंदे जांदे रहेंगे। बता, हमने के उरे। वाह, बात है थोड़ा, हाँ, मेरे तो पहली आंख्यां में पाणी आवा है। एक अपने रिश्तेदारी में सारा घर नौकरी लाग गया। हाँ। अर बुढ़ापे में उनने बेचारां ने कोई टुक्का ही बूझणिया कोनी मिला। वाह ना हो जा। इसे तने बेरा है, बालक के शरीफ सै, अपने बहू भी दाव भाई, भगवान की दया तै ठीक ठाक सै, दाव सेवा पाणी करे सै। अर इब भी वे तो नुए कह हैं, अक बाबू बेशक नौकरी लाग जावां हम, वो 2 महीने में छुट्टी आणा, 3 में आणा, सेवा पाणी कदे कोई सा, कदे कोई सा करे जागा, चल चलो, वो तो ले करेंगे, करना तो आना ही ना चाहिए। और बावला ये तो करम वाले सा, जो कि भगवान सुणन लाग रहा है, एक ते एक लागण लाग रही है। चलो, वो ऐसे करनी है, किम करनी है। और ना तो लोग रपिए दिए भी को लागते ने, और अपने भाई अठन्नी को लागी ना, भगवान की दया तै दोनों सरकारी लागी। ना सुथरा काम हो गया। हाँ। चलो ठीक सै भाई, बहुत बहुत चलो बधाई दिखा है तने। हैं? बहू का और बैठण वाला हो रहा है सूत बदली का। ना ठीक सै। हाँ, इबको एक बार मालूम सोचूं, मैं चार उठा पर लाग जाऊं, दिन कढ़ाई करूंगा बड़े सिरे। फिर गाम का मुंह मीठा कराऊंगा। हाँ, मी, वो के कहा करे, मी का नाम आवे सै, मीठा मुंह तो होना ही चाहिए। हाँ, करावांगे भाई, सारा करावांगे जरूर। ना, ठीक सै। हाँ। बहुत अच्छी बात है भाई। और सुणा, तेरे टाबर होए कि थोड़े कामयाब है के? लाग रहे भाई, वो प्राइवेट में लग गया छोरा तो अपने। ठीक सै भाई, प्राइवेट भी क्या आजकल घाट समूह देखा तो पैसा तो उसमें बतेरा सै। टोयोटा कंपनी में ज्वाइनिंग हुई सै दिखा, डटेगा तो। चलो, ये तो आप अपने करम सै भाई, कि सारे के सरकारी नौकरी थोड़ा ही लिख रही सै। चलो, ठीक सै। हाँ, ठीक सै भाई साहब। फिर मिलांगे एक, ये चाय पाणी बनवा दूँ? ना, बस इब खेत के जाऊंगा एक बार। अच्छा, मारे संभाल लूं। डांगर आ जाए उठानी। हाँ, डांगरा का अच्छा है भाई। देख ले, यो माणस के शरीफ सै भाई। सारी हाण मेरा विचार लेंदा आंदा है रहा बेचारा। ले भाई, नरसिंह का तो मौज होगी, दो बालक तो लाग गया। अरे ये दो और तैयारी करण लाग रहा सै, ये और लाग जा। सब किम बढ़िया हो गया। बर्बाद हो गया। ये ले, अरे वाह। बाबू। मान गया बेटा। अब पर ऐसी मर ले, सड़न लाग रहा हूँ ये। मर ले? और आरती तारूं तेरी। लोग तो औलाद ने न्यू कह सैं तू उरै बैठ, तू न्यू कह सै पर ऐसी मर ले। तन्ने मेरी तकदीर फोड़ दी। तकदीर? हाँ। तन्ने तेरा हाथी फोड़ ली, मन्ने क्यों फोड़ दी? क्यों? क्यों के? जद देख, ताऊ नरसिंह है, दो लाग गए। वो बहुड़ी उन चाल दिन चाल कोनी आवे, वो महाराष्ट्र पुलिस में लागी सै। खबात कर रखी है अगली ने, स्कूल में गई है और कित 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 पढ़ाई करी, तन बेरा है इस बात का? उस इतनी खबात भी कोन कर रखी मन्ने। ए, छड़ दे ने। क्यों? 8वीं फेल। 8वीं? हाँ। अरे, हाथ जोड़ जोड़। तेरी कमी सारी। हाथ जोड़ जोड़ की। हाँ। और तीन बार बैठाया। हैं? तीन बार? तीनों बार फेल। हैं? आखिरी में क्या बोल्या? गोली खा लूंगा मैं, स्कूल में कोन जा। खा ले गोली। गोली खाण वाला तो लक्षण कर दिया बाबू तने। जा उस दिन पढ़ा दे तो आज मैं भी पुलिस में होना था। के बात बाबू? पुलिस में? मेरे बाबू को भी झूठ बोली आपने। 8वीं में तीन बार फेल हो रही हो। मजबूरी थी बेटा, के करूं? तेरे बाबू आगे क्या झूठ बोल दी? देखो, कुछ दारू पी कर शर्म आ थोड़ी बहुत है। क्यों? क्यों? शर्म के धोरे कोन बैठे। अरे कहीं अब तक किसने शर्म के बाबू, ये दारू तो मर्दां प्याला सै, ठीक सै। मैं तो मर्द का प्याला बनाने वाला हूँ। हरामजादा, जम्मा शर्म लिहाज कोनी। चर चर ना करे। ठीक कह है बहू, चर चर तू ना करे, बेशरम। शर्म हो जावे तो शर्म आओगी इसने। किते बैठण जोगा छोड़ेगा कोनी। बैठण में बाबू मैं तेरी खाट काट ली। अरे कसर भी छोड़ रखी है। क्यों? अरे कद्दे भी कोनी इसका लवा लग गया करदा घूंट के। आज ये के ध्यान में आई तेरे? दुख में पी सै। क्या का दुख था? क्यों? एक तो वो भूंडी शिकल का वो न्यू कह सै उसमें रेल डाटण वाला लग गया। पढ़ रहा था अगला जब लग गया है, तेरे फेल ना हो रहा वो। ऊंची ना बोले। ऊंची ना बोले। बकवास मत करा कर घणी। काम धंधा कुछ करना नहीं, हांडे धागा छतरी ठाए। जी लिकड़ जाएगा। जी लिकड़ता, मेरा तो ना लिकड़े, तेरा जरूर लिकड़ जाएगा दारू पी पी के। बाबू, डाट ले, नहीं मैं डाटूंगा पाछे फिर उलाहना। अरे ठीक है, के डाट ल्यूं? तेरे में दो दाना हो तो सुणन ने थोड़ी है मिले। दो दाना कोनी मेरे में। क्या कहा है? साबत बोरी ठा के टेक दूं मैं न्यू कह, दो दाना कोनी। बोरी टेक ली, वाह बेटा, ये पैड़ी चल रहा है ना, हाँ। ये पैड़ी चल रहा है ना, तो तेरे से रोटी कोनी उठेगी, ये तू बाबू, बोरी की बात ये करे। बाबू तेरी कमी सारी। मेरी तो आप ही कमी है। बिल्कुल। हैं? हाँ। जित तो हाथ जोड़ जोड़ छक लिया, बेटा पढ़ ले, बेटा पढ़ ले, छोड़। काम आओगी पढ़ाई, पढ़ ले। और आज यो दुखी है। अरे दुखी मैं हूँ उस दिन ते आज ताई। फिर जामण की टाल कर दिया रे। दारू पीण ती जाम्या था। या भी गलती मेरी है। अक जाम दिया, पाल दिया, पोस दिया, ओड़ जोड़ कर दिया, ब्याह दिया, थ्या दिया, हैं? अरे इब भी मन्ने कोसण लग रहा है। अरे दुश्मन कम ते कम ईब तो समझ जा। औलाद की कमजोरी हो सै ना, ऊंचा ना बोला बाबू, माँ बाप हो सै। घेटी को बीच की मारेगा, ऊंचा ना बोले, हैं? क्यों, छात में कर लिकड़ेगा? एक बांगड़ ले ले बाबू, वही का बट्टा बट्टा के। मैं तेरी बात देखूं छोरा। यो ना माने इतने। बाबू को ये रोज का काम हो रहा दारू पीने का, बकवास कर रहा बैठ के। शर्मा तने बोलना रे लपर लपरे। ऊंची ना बोले। ऊंची ना बोले, क्या अच्छी करे की ऊंची ना बोले, ऊंची ना बोले। नहीं, और नीचे बोलू तेरे। मारूंगा ना थाप। क्यों सुनने आंदे है, मारेगा थाप, क्यों सुना है? अरे कर्म अच्छे करया करे, कोई कोनी कहता ने। हैं? क्यों? लगा के मौत मोह का जे शर्म जा, सही कोनी। बेटा ना बढ़ जा। ना बढ़ जा। बहू के ऊपर चढ़ाई करे है। डरूंगा ना। मरद। अरे तू मेरी माँ कड़े से उन लिया बुला के। तेरी माँ का के करेगा? और लेगा कि मेरे रुपया दे ली? तो? हैं? ते शर्म कोनी आवे। तो उसने पूछूं मैं। किसने पूछेगा? बाबू, तेरे तक के बात करनी से जान। तू आया से कि मैं आया सूं तेरे धोरे? क्यों? मैं तो आराम करूं था। मेरा कोनी घर है। घर है। आग लग जाएगी इस घर के। जा, बूढ़ा न्यू ठहरा। चली गया तो। बूढ़ा ठहरा आदमी बारणे बैठा करें। अरे बैठा करें। मैं छोड़ के आया था, जोड़ू पड़ी जो उन्हें संभालिए। हाँ, तू तो करिए आया तेरे ला। हाँ। हैं? दुश्मन। मर क्यों जाने? क्या खातर पैदा होया था? लजा दिया तने। हाँ, लजा दिया। बेशरम। तेरा वर्गा बाप हो जा ना, उनकी औलाद नहीं दुखी होया करें। आ गया तम? हाँ, मैं तो आ गया। फिर फोन फान भी ना करया? तन्ने तेरा फोन देख्या है? 10 फोन कर रखे हैं, फिर फोन के तू उठावे है? काम लाग रही थी, साइलेंट होगा वो। हाँ, एक बात बताऊं फिर तन्ने? तेरे भाई धोरे कर लेते, ले आते तो हमने, पैदल पैदल आए होगे। पर मेरा किम बाण बिगड़्या ने? पर न्यू छुट्टी कुकर मिल गई तमने चाणचक? मन्ने छुट्टी तो कोई कारणवश मिल गई। हाँ। किम बात होगी, उदास क्यूकर हो रहे हो? उदास ना यार, इस वाली बात में। देख, तेरा रिजल्ट आ रहा है, अर तेरी नौकरी लग गई। हाँ, अर मैं थोड़ा कह के आया हूँ, मेरे घर 5-4 दिन ना है जागा। अच्छा। अच्छा। मन्ने तो रिजल्ट चेक ना करया है, और मैं काले सोचू थी, मैं कहा वेबसाइट है ना खोल के देख लूँ, फिर टाइम ना लाग्या। मेरा जी तो ऐसा करे, तेरा पाँच साथी बदर क्यों? तू रिजल्ट किस तरह चेक करेगी, जित नंबर मेरा दे रखा मैंने? तो मेल तो मेरी दी होगी। मेल भी ना दी मेरी। फिर नौकरी भी तो ज्वाइनिंग तमे कर लो। ये छो मन्ने आवे, इतने दिन मैं तो घर ना बड़्या हूँ, और फिर तू छो हो रही है। छो मन्ने अरे हो रही खुशी की, तेरे खातर खुशी की खबर ले आया, और फिर भी तू मन्ने मारण तुल रही है, माँ के जा रही है। डर तो माँ का ही है, मधु गई ना, जब ये माँ का तो कालजा पाट का था, और मैं तो सच में न्यू सोचू थी, चाहे किमे दिक्कत हो जाओ, मेरा लिस्ट में नाम नहीं आना चाहिए, सही हो जाए। अरे माँ का ना बुरा हाल हो जाएगा या खबर सुन के। चली तो जाइए ही वे, फिर एक कंडीशन है। के? अच्छा, बात सुन ले, माँ ताई छोटी नौकरी बताओगी, और बड़ी नौकरी ना बतागी। फिर माँ ने न्यू भी तो ना बेरा, और ड्यूटी भी मेरी आसाम आओगी। फिर माँ ने तो थोड़ी सी दूर लगे आसाम। क्यों, तू कह गया आसाम है, और माँ सुने गया आसान है। तो हमें मजाक लागे, मन्ने बेरा है, बीमारी तो ना उठती, ठीक है, अने बातां लेके मन पे बैठी रहे हैं। दो चार इसी बात बता दी है ना, माँ, हम त्यानी चाय पत्ती ले आऊंगी, उठे चाय का बागान है, ठीक है, इसी इसी बात बताई, भूल जाएगी माँ। अरे आप ही ना तो तन्ने बेरा ना, बाबू का सपना पूरा करना है। ठीक से, मैं करूँगी माँ ने हैंडल, दिखा के कर भी होगा। इब गाम में बाबू के जड़े बैठेगा ना, उठे न्यू कहेंगे, "ले भाई, इसका तो छोरा भी नौकरी में, इसकी तो बहू भी नौकरी में।" कितने खुश हो रहे हो, तमने अपनी माँ ना दिखदी, तमने गांव में वाह वाही दिखे है ना। माँ धोरे 24 घंटे मैं रहूँ, उनका जो बुरा हाल है ना अपने बालकन लेकर, उन्हें पैसा ना चाहिए था, उन्हें तो सिर्फ इतना चाहिए था, अक हम उनकी सेवा करा, तम उनकी आँखां आगे रहो। ठीक है। रुपये का इसमें कोई मैटर कोनी है, ठीक सै। बाबू न्यू सोचै है कि मेरी औलाद सुथरी ढाल नहाई धोई रै अर किते बैठे, जित न्यू सोचै अक देख रहा है उसके टाबर बैठे हैं ये। बेशक है ना, ताम मेरे पर नौकरी करवा लो, पर एक बात बताऊं, मेरा जी ना करता जमा भी। थारे अर बाबू का दबाव में करण लाग रही हूँ मैं पढ़ाई, नौकरी, ये तैयारी, सब कुछ। एक बात बताऊं, कोई भी काम किसे दबाव ना होया करै है। एक बात बता, पहली क्लास तै तन्नै स्कूल शुरू करया, जिस दिन तेरा के टारगेट था? अनार सीख लूँ, आम सीख लूँ। दूसरी क्लास में होई, पांचवीं क्लास ताईं गई, 10वीं क्लास ताईं गई, फिर प्लस 2 करी, फिर 10वीं के बाद मैं यो हो। सबसे पहले ना छोरी माँ के आंगण तै सीख्या करै, अर पाछै संभालना सीख्या करै सासू के आंगण तै। अरे, तो तन्नै सब क्यों करणा आवै है, ठीक सै, माँ का आंगण का भी, सासू का आंगण का भी। अरे इब चाय पाणी बना दे। इब इस देश का आंगण का खातर कुछ करेगी? माँ भीतर सै, जा। मर पिटवावैगी या। ये ना सुधरै जमा भी। ला, मैं भी बातां में लगा ली, न्यू कोनी आदमी आया है, थक्या हारा पैदल आया अड्डे तै लेके, सुथरी सी अदरक आली चाय बना दूं एक तो। हो ली के तैयार वो बालक है? माँ, ठीक सै बाबू। अच्छा, जाओ, जाइए भाई आराम से। ठीक सै माँ। हाँ, पहुँच जाओ जी, फोन कर दियो। माँ। क्या हो गया? क्यां माड़ा माड़ा मन करी माँ? इसकी तो बायण सै, थमनै बेरा कोन्या। न्यू ना राजी खुशी हो के भेजूं बालकां नै। सारे भेज दिए, कसर के रह रही है? एक एक करके सारयां नै भेजण लाग रहा है। अर तू बावली, करम आळ्यां नै मिल्या करै नौकरी। हाँ। देश तो हांडण लाग रहा है, ठीक है, गट्टे गट्टे बढ़ांदा। औलाद भी करम आळ्यां नै मिल्या करै, अक वो बुढ़ापे में सेवा करवावै उस धोरै, अर तू अपणे पायां पै अपणे आप कुल्हाड़ी मारण लाग रहा है। अर ये बालक चले जाएंगे, के भींतां नै फोड़ के खागा, के करेगा, हैं? के करेगा इन्ना अम्मे का? तेरा हो रहा माथा खराब है। ठीक है। एक बार हम राजी सलाह चले जावां। हाँ, जाओ भाई, जाओ। ठीक सै माँ, हैं? भाई, आराम से जाइयो। माँ, फोन करती रहिए माँ, तेरे ते मिल के हम कर लेंगे। भाभी, चिंता ना करो, उरा सूना मैं करना है, संभालना। आजा, आजा, तावली आजा। और पहुंच जा जित फोन कर दिए भाई। ठीक सै बाबू, कर दूंगा। और माँ, तू माड़ा मन ना करया कर, नौकरी तन्नै बेरा लोगां नै मिलदी कोनी। ना भाई, सारी दुनिया की नौकरी तो मन्नै मिलनी है। क्यों तम इसे साफ सुथरे, इतने पढ़े लिखे, इतने लायक तम तो हो। के तेरा बाप सै इस गांव में, और किसी के बालक भी ना लागते जिसे तो यो है गांव आळे थे ना, इब ताईं बोली मारया करते कि एक भी बालक कोनी लाग्या, एक भी कोनी लाग्या, इब लाग्या सै तो तू मुंह फुलाण लाग जा। हेलो। हेलो। हाँ। वो, मैंने कौन थी? मैंने और आपकी नौकरी की बात कर ली है ट्रांसपोर्ट में, और बहुत बढ़िया रुपया है। मेरी तनख्वाह तो कुछ भी कोनी आपकी तनख्वाह से। किसी बावली बात करे है, इब तो हम तो तीनों चले गए, माँ बाबू तो कौन रहेगा? तो आप माँ बाबू दोनों रह लेंगे ये, और बीच बीच में आप मिलण आ जाएंगे। तो मैं तो उरे देख लूंगा, कोई साल दो साल और बाट उरे देख के के करोगे? उरे कुछ नौकरी ना है, ना उरे रुपया, आपने बेरा है इस बात का। मेरे धोरे आ जाओ, मैंने मकान भी देख लिया है और तनख्वाह भी बढ़िया है आपकी। ठीक सै, ले, मैं माँ बाबू तो बात कर लिया। हाँ, ठीक है, कर लो। किसका फोन है? तेरी बोडिया का था बाबू। के कह है? वा न्यू कह ट्रांसपोर्ट में बढ़िया मैनेजर की नौकरी है, आ जाओगे। बढ़िया बात है तो। तो अजय तो बैग पैक कर ले, कदे वा उड़े तो नौकरी खो जा ना, तेरी बाट देखण लाग रहे हैं। पैसे भेज दिए तेरे बाबू ताईं, तै लगा लेगा। इतना ही प्रेस भी ले आया। तू बावली हो रही सै के? आंट हो रही होगी ना रुपया में, तो उनका प्रेस करके धर लेगा। मैं तो नाटू हूँ माँ ये। तो बावली ने जान कौन देंदी? थोड़ी दिन में ट्रांसपोर्ट अपने घर की हो जाएगी, अपना उरा आके कर देगा फिर। बाबू रे, कोई देख लूंगा मैं प्राइवेट नौकरी, रहने दे। देख रखी भाई, बार बार मौके ना मिल्या करे, ठीक है? अपने कर ले तैयारी, चले जा। न्यू कर दे। तू थोड़ा चाहो ना, कोई चौकीदार की नौकरी हो ना, तेरे बाबू ने और बुला लिए कि मैं 10-5 हजार तो देंगे, यो भी कर लेगा। फिर ब्याह के है, उड़े तम इसी रुपये दी जाइयो, यो बड्डा सेठ हो जाओगा, फिर अड़थरती कंपनी ला देगा। इतना तेरी माँ सड़ के मर जाएगी, के फर्क पड़ा है? तम होए ना होए, माँ के कोई फर्क ना पड़ता बेटा, माँ है, के बात होगी, माँ ही तो है। माँ नु उल्टा और किसे ने माँ कह लियो। अरे बेहूदी, क्यों सारी गाड़ी बात करया करे? क्या हो गया? बाबू। ए, ससुराल को बालक लागता हो, रोण बैठ जा जीते। के बेहूदी? रो ना माँ, तू रो क्या से? एक एक करके तने सारे बालक खिंडा दिए, घर में के रह गया? नू तो देख ले। अरे कोई तो माँ नू सोचा करे, अच्छा तेरे बालक लाग जा, कमाओ घर पैसे हो जा। जाओ। फिर ना तू छाती बैठा के रख ले। बाबू, तू पोली में चल। मैं नू ना कहती। ससुराल के बार कह ले, समझ में नहीं आंदी। रुपया सब कुछ है भाई। अरे सब कुछ कर दे, देख ले माथा फोड़े जागी, रोए जागी। रुक जा बाबू, ये बे। भाई, देख, मन्ने तो इस घर माँ का टोटा भी देख्या, नफा भी देख्या, पैसा भी देख्या। रोवै ना माँ, एक तो देखिए। पर है ना, सुकून बहुत घणा था। अर आज है ना, थारे धोरै बेशक रुपया हो, पर मन्नै चैन कोन्या। माँ, मैं एक बार फिर बात करूंगा तेरी बोडिया तै, मैं कोई जरूरत कोन्या मेरे बेटा, जाओ कमा ल्यो। हाथ ना जोड़ै माँ, कोन जाऊं मैं वैसे। अरे माँ बाप न्यू कह्या करै, एक बालक तो म्हारे धोरै रहो। अरे पाछे तै आ री है, बीमार है, सौ दुख दर्द है, पड़ोसी संगवाओगे के हमने? म्हारी उम्र, ये तो बावळा हो रहा है यो। तो के करूं माँ, बाबू की बात नहीं यो मानी। पैसा के पाछे बावळा हो रहा है, इन्नै लागण दुगण तै मतलब कोन्या, इसके तो रुपया की गाय ठा के पड़ जाओ बस किते तै। पर बेटा, एक बात बताओ, सब कुछ रुपया ना होता। कोनी जाऊं माँ मैं, बस तेरे धोरै रहूंगा। ना, ये तो तू ना जागा जब भी तेरा बाबू भेजेगा, क्यों ट्रांसपोर्ट में मिलना है ना तन्नै नौकरी। जाओ बेटा, मैं तो जाम जूम कनपुत्ती होगी, मेरा कोना रहा किमे। तेरे बाप के तो चार बालक सैं, दो बेटे हैं, दो बहू है, पर मेरे धोरै तो कुछ भी कोना। तेरे बाप धोरै तो रुपया है, वो तो रुपया में किमे भी खरीद लेगा, पर मेरे धोरै तो रुपया ना अर बालक ना। आज माँ होई अनपुत्ती तो। फंस गए माँ हम तो, बाबू की ना मानां तो मर गए। बाबू की मानो बेटा, यो घर उसे का। मैं करूँ दिखा बात माँ। किमे बात ना करणी, तू भी अपणा झोला पैक कर ले, चल्या जा आड़े तै। कोई बात करण का फायदा कोन्या, यो आदमी ना समझे। ताई, रोटी तो बणा दी मन्नै। हाँ। अर बर्तन धो दिए। अर इब तू रोटी खा ले, नू मत करया कर। ठा दे बेटी मन्नै एक बार। हाँ, कहीं आण होगी लोटी, कड़ बड़ बड़ उठण लाग जा। हाँ। बैठ जा। हे बेटी, भगवान तेरा भला करै। देख, दो जान्मे, दोनों के बहू आगी। अर देख ले क्यूकर छोड़ गए माँ बाप नै, हैं। कल मेरी बहू का फोन आया, वो नी फोटो देख्या करै, के बोल्या करै उसनै? Video call. Video call. Video call में मेरी पोती दिखाई, बेरा के बोली, न्यू बोली, "मम्मा, ये बुढ़िया कौन है?" मैं न्यू बोली, मखा, "बेटी, मैं तेरी दादी हूँ, तू मेरे धोरै कदे आवेगी?" न्यू बोली, "हम नहीं आते, हम नहीं जानते दादी को, माँ ने बताया ही नहीं।" भाई, एक 9 की जींगड़ी न्यू कहवै अक मम्मा नै न्यू भी ना बता राखी अक दादा दादी के होवैं हैं। मैं न्यू बोली बहू तै, "बेटी, तू कदे आवेगी? मेरी पोती नै फेर ठा ले जा।" न्यू बोली, "टाइम नहीं हमारे पास, टाइम लगेगा तो देखेंगे।" अर एक बात और बताऊं, सोनू नै बहुत बड्डा वो खोल लिया, ट्रांसपोर्ट। Our new सुणी है, घणा बड्डा जागरण करवाया था, पर हम ना बुलाए। उसके भी बालक हो रहा है, उसके छोरा हो रहा है। ताई, तू रो मतना, अच्छी बात है, नौकरी लाग गई। के करांगे नौकरी का? अरे जब सेवा ए तेरे बरगी नै करणी है, तू भी तो किसे की बहू है। तो ताई, मैं भी तो तेरी कुछ लागती होंगी, जब तो करती होंगी। बेटी, बात लागण की ना लागण की कोन्या, बात सै संभालण की। अरे जो बुढ़ापे में माँ बाप नै संभाल नहीं सकता, इसे छोरयां का के करेंगे? मैं तन्नै कहूँ, लुगाइयो, बेटे ना जामियो, बेटी जाम दियो। घर बार की करके कम तै कम थारा बेरा लेण तै आ जाएंगी। ये बेटे तो परदेसी लोग हो जाए, अपणी अपणी बहुआं नै। ताई, ताई, ताई। फिर के ज्ञान सै तेरे भाई का? के ज्ञान बताऊं? हैं? इसी दशा हो रही है, कानी देख्या भी कोन जावै। ये कच्चा जी कर। के फायदा होया औलाद का? ना, इब देखता मैं, उस दिन के कह थे, न्यू कह थे बोले सारे नौकरी लाग गए, अर आपणला कोन लाग्या। अपणा छाती ताण है ना, अपणा जी राजी सै ना। सुणे, उस दिन जितनी खुशी थी ना, हाँ। आज उतना ही रोणा है। हाँ, रोणा है ना, तो मुकद्दर का किसे नै कोन बेरा हो। इब आपां तो न्यू सोचां जाणै अपणा टूटेड़ा टापरा सै, छोरा नौकरी कोन लाग्या, टुकड़े दाम खावां सुख तै, खावां है ना। महल माळी सेती कोन चालणे। इब न्यू बता, वो तो फ्लैट फ्लैट के कारण मरे सैं, अर ये दोनों पड़े हैं बुड्ढा बुड्ढी, वो पीसे के काम आए, न्यू बताओ तम, आए किन काम? भाई नै है ना, हाँ। औलाद कानी कोन देख्या, रुपया रुपया देख्या उसने। हाँ, अर इब देख। अगर औलाद कानी देखे ना, एक आध दिन तो राख ले राड़ा। ना, इसने तो न्यू है, वो बहू भी लुआ दी, छोरे भी लुआ दिए, न्यू कहा रे, एक आधी बहू रही जा रे, वो छोटणा छोरा रह जा, तन्ने टूक छे, तन्ने तो पड़े ना रे, हैं? फेर तो न्यू सोची ने, सारे छोर्यां नै बहुआं नै बराबर कर दे, अर तू मौज करेगा। इब नै तथ भी कोन बूझे। परसों कहती, बोले, फोन आया पोती का, अर बोले, पोती न्यू कह, "कुण बोल रहा है, अम्मी जी या?" न्यू बोली, मेरा भीतर पाट पाट आवे था, बोले, पाटी जावा है इब। भीतर पाट की भी कोनी। हाँ, सही बात सै। फिर मैं तो इब रोज की को जान जाणा। और रोण लाग जाए, बता, मैं किस तरह धीर बंधाऊं उसकी? एक बात बता। हाँ। थामे नहीं संभालोगा, तो कुण संभालेगा उननै? मैं बहू घाल राखी सै, बहू रोटी पोया आवै सै, लत्ते कपड़े धोया आवै सै। ये वाई बात सै, आप उन पर की हो जाओ तो फिर तो जम्मा बेड़ा ए गर्क हो जाएगा। देख, बहू आपकी जगह है अर तू तेरी जगह है। दिन में है ना, तू भी जाके संभाल के आया कर। मेरा बताऊं के, मेरा भीतर पाटण लाग जाए और घणी इस तरह गिर गिर करण आई जाए। अब मेरा अब रोणा आवे फिर। अर वा एकली, उसका भीतर कोन पाटे के, हैं? बहू तो को बार चली जा है, फिर आ जा, हैं? या तो सही है। को बार तू चली जा, को बार बहू चली जा, उनका भी जी खुश हो जा। मैं रोज कोन जांदी, न्यू 2 दिन में, 4 दिन में मैं जा आऊं सूं। मैं भी चल्या जा हूँ, तू भी चली जा, छोरा भी चल्या जा। कितना वो है उनका। वो उनका मतलब मैं बताऊं, न्यू कहा करें, कितने बुला ल्यो और कितने समझा ल्यो, अपणे समझदार सैं। जो बेटा बेटी छाती तले रहे ना, वो माँ बाप सुखी हैं मेरी जान में तो। अर इनने न्यू सोची, तो सारा नौकरी लगा दे, फिर बस आनंद तै रवांगे। अगली बात ना ताऊ ने सोची कोनी जाणा। पैसा तो पैसे की जगह काम आओगा, औलाद औलाद की जगह काम आओगी। आज जे औलाद की जरूरत थी, हाँ। और आज जे वा धोरै कोनी। सही बात। धो के पियोगा के उस औलाद का? और के माथा मारेगा उस रुपये ने, के करेगा? पहली न्यू कोई चित पै कोनी गेरा उसके। कोई कोनी गेरा। पहली न्यू कहा करदे, बोले आगे लाठी पकड़नी हो जाएगा, बोले आंधे हो जावांगे तो रोटी टुक्का देण नै हो जाएगा, बुढ़ापा का सहारा हो जाएगा, पोता न को पोती ने को बेटे ने, बता के करना। मैं फिर जा आऊं एक बार। जावा के तमी माड़ी हांडदे फिरदे रहा करो। के करूं, मैं तो जांदा ही रहूं। के ज्ञान सै बेटा तेरे ताई का? माँ। हाँ। उसको तो ऐसा ही ज्ञान है। के बात है? वो तो न्यू मिनट कह, समझाया कर बेटा, न्यू कह ताई, न्यू कह किमी सहारा कोनी, किमी उत्साह कोनी, अपने कमावे खावे, माँ बेटे, उरे बोल के बतलाया करदे, जो तो न्यू कहा करदी, "अरे तू कोन लाग्या सत्यानाशी, तू कोन लाग्या सत्यानाशी।" वो भी लाग गया, सारी बहू ला दी। न्यू समझा, न्यू कह, जिसके बेटा बेटी सुखी हो सै ना, तो माँ बाप का जीवन भी सुखी होता ही। न्यू कह, थमने बता के दुख सै, रोटी टुक्का मैं पोए दूं सूं, माँ, मैं तो लत्ते कपड़े धो दूं सूं। उनको समझ में तो ना आती। रोए जा है और फिर जब बेहोश हो जा है। मन्ने तो न्यू बोली, तेरे तो बेटी सै बोल्या, तेरी तो दुख सुख की बूझ ले सै। मेरे तो भाभी कोनी बोल्या, कौन बूझा मेरी? बहू तो बातें कोन करे बोल्या। कदे 12 महीना में, 6 महीना में मैं कह दूं सूं फोन मिलाण की, जित तो फोन उठावे सै वै। यो कंडम काम कर दिया उनने, देख। ते माँ नौकरी लागे पीछे के परिवार ने भूल जा। भूल गए भाई, वे तो जम्मा भूल गए। और उड़े जन्मदिन मना ले सै, उड़े जापे काढ लिए। और तो और न्यू भी कोनी, भाई इनने ले जाए एक बार, इनका जी राजी हो जा। इब इनके मन मन में के राखी बना देनी रहंदी होगी बेचारा दोनों के। कोनी है? सही बात। और किसने कहवे? बेटा सुणे ने, बहू सुणे ने, पोता पोतियां आण ने मुंह माथा भी कोन देख्या जाए, भाई किसे सै। फिर माँ भी तो कहे हैं, हाँ। कि या बूढ़ी कौन है? हाँ, उसके तो कहेंगे, पोता पोती। कहेंगे। हाँ। हाँ बेटा। क्यूकर माड़ा सा मन कर रही है? अरे माड़ा मन तो तेरी ताई कानी कर रही हूँ, देख लिया सो कन सोनू न बहू न बोटली न, देख के निस्तरे हैं। अरे न्यू भी आखिर कदी। नौकरी वाले सैं सारे, तेरा क्या दिक्कत है फिर? मेरा दिक्कत न्यू सै बेटा, तू मेरे धोरे सै। हाँ। अर दन रोटी खुआ के दाऊं, तेरे बाबू राम ठाठ तो सो, ठाठ तो तामी सो, सो है ने। और उनका पोता पोती भी हो गए देश परदेसां में जाके ने, और ये दोनों पड़े रहे सैं, इनकी ते कौन पूछे? बेरो कोनी, मेरे मन्ने तो मिला बाबू, और तू, अर इन्ने या। हाँ, हाँ। कह दे तेरी बात है, वो अशोक लग गया, हाँ। अशोक लग गया। अर वा सोनू वाली बहू लागी ने, उस दिन मारण चढ़ गए थे। मैं तेरे बाबू ने या बात कही थी, बेटा, मैं तन्ने मारण कोन चढ़ी, या बात ना कह, तू मन में ना ले, मैं न्यू कही थी, अच्छी बात है। घाट ने तू। माँ, नौकरी के ऊपर मारण ना चढ़े इसके, दारू के ऊपर मारण चढ़्या था बाबू इसके, झूठ बोल रहे हो। कह लेगा माँ सु, कोई बात नहीं। मेरा मन भुंडा कोन लागे बेटा, मेरे में खोट सै तो तू कह, दो क्यों चार कह ले, सुनूंगी। वाली तो माँ उस दिन गलती होगी, वो लाग गई, उस दिन मैं दुख में पी ली थी, पाछे पी सकदे। ए, देख सत्यानाशी काम इसके। क्या का दुख हो गया? यो भी पाप भरना सै तेरा बाबू भी, उस दिन मैंने नहीं बोल्या। मेरे तो भीतर में आग लाग रही सै, वो सांड बरगा थोबड़ा आला बोल्या, काला मांडी जा। भाई चटांगी बोल्या, यो कोन लाग्या नौकरी में, बोली, किस्मत की हो नौकरी, घणा स्याणा ना बणे, our new यो सै देख ले। माँ बाप का कर्म उसका वो है, अच्छा हो सै, जो औलाद कन्ने रह के उसकी सेवा कर दे। तो मैं भी न्यू कहूँ सूं, तो देख लिया मैं, न्यू कह रहे ठोकर लागी है, तले ने देखे सै आदमी ना, ऊपर ने देख के चाले सै। ठीक, कोई भी हो चाहे। तो काम कर लूँ मैं। कर ले बेटा। इब के कहना चाहता तू? बहू आगे मेरी बेइज्जती करा था के? इसमें भी साथी को था माँ। है मुंडा थोबड़ा आला मरूंडा साबर है। भाई, मैं देख, बेइज्जती की बात समझ जा कि मैं समझ, जो साची बात हो ना, वो मेरे तो कहीं भी ना कोन रहा। रहने दे घणा तू हरिश्चंद्र की औलाद बनन ने। हरिश्चंद्र की कोनी हो, और बाबू की सूं। बाबू तो बाबू, हरिश्चंद्र भी होगा किसे का बाबू। ठीक सै, काम कर लिया कर, ठीक ही हो जा। रोटी है के? सुना? हाँ। खड़ी हो। मैं तो भाई चली आया। अरे, अरे राम रे, किमे लाके घरे पी ले, कढ़वा के। फोन फान आया था कोई से का? किसे का ना आया। ले, मैं के करूंगी पैसे? पैसा की जरूरत तो तन्ने है। पैसा की आए तो तेरे लाग रही है। न्यू कर, इन पैसा ने न्यू कह दे, रोटी पो देंगे। हाँ, भूख लाग रही, कालजा करड़ करड़ करे है। थोड़े लत्ते पड़े हैं बाथरूम में, इन पैसा ने कह दे, न्यू कह भाई को थोड़े लत्ते धोइए म्हारे। पैसा ने कह दे, घणा भुंडा हाल हो रहा घर का। वो झाड़ू पोछा कर देंगे। कह बावली, अरे कौन बाप इसा है जो न्यू नहीं सोचे, अगले बालकां सुथरी ढाल घर बस जे, अच्छा लालन पालन हो उनका। मन्ने कोई बुरा सोचा था के? मन्ने न्यू बेरा था अक उस शहर में जाके उसकी चकाचौंध में खो जाएंगे वो, अर माँ बाप ने कती भूल जाएंगे। अर सोच के तो मन्ने वे लाए थे, अगले महीने दो महीने में छुट्टी मिले, जिद मिलण आ जाए। अर वो उनका टाइम नहीं लागे सै, तो उनने बेरा कै साल हो लिए, म्हारा के हाल हो रहा होगा। गैल ले जा, मन्ने के न्यू बेरा था अक वो कती त्याग देंगे। तेरे पोता पोती न्यू कहवैं हैं, हमें तो पता ही नहीं कौन दादा कौन दादी। अरे ऐसा कौन करया करे रे? अरे माँ बाप, हमने भी तो न्यू आस करी होगी ना, अक बुढ़ापे में म्हारा सहारा बनेंगे। मैं तो न्यू कहूँ, भगवान, जै इसी औलाद होती हो ना, तो ना दे राम, बांझ ठीक हो है। अरे बावली, बालकां ते कदे बुढ़ापे दुआ ना दिया कर, ऊपरला सब किमे देख, समझे? म्हारे मरया पाछे। अरे, आज अपने में दिन आए हैं, काल उनमें भी आवेंगे, उनके भी बालक सैं। ताई न्यू क्यों करे है? काल समझाई थी ना मैंने, फिर तेरी तबीयत खराब हो जाएगी। बेटी, तेरे ताऊ ने कह दे ना, और रुपया तो हम सारे सुख खरीद सकां हां, पर मन की शांति कोना खरीद सकते। खाणा खरीद सकां हां, पर या पेट की भूख नहीं खरीद सकते। रुपया सब कुछ ना होता, परिवार तै बड्डा रुपया ना होता। आज हम ठूठ बैठा दिए, के काम आया तेरे यो रुपया? तू तो न्यू कहा करता, बहुत रुपया होगा। रुपया आया तो बालक गए। रहणी एक चीज है, के रुपये नै राख ले, के बालकां नै राख। ठीक है भगवंत, रुपया तै सामान खरीदा जा सकै, सुख चैन नहीं खरीदा जा सकता। पैसे चाहे किमे कर ले, लेकिन औलाद तै संस्कार नहीं दे सकता। ये मेरे पैसा का चश्मा चढ़ रहा था, मन्नै के बेरा था अक औलाद आखिरी माँ का अपने साथ या करेगी। और भाई, थमने भी या स्टोरी देख ली होगी रे उस्तादो। माँ बाप औलाद नै पढ़ावै है, लिखावै है, नौकरी लगावै है, क्यां खातर? अक उसके बालक अच्छी जिंदगी जीवैं, अपने बालकां नै पढ़ावैं, लिखावैं, सुथरी ढाल रहैं। लेकिन आजकल बालक के करै हैं, उस पैसा का चकाचौंध नै देख के, उस शहर की चकाचौंध नै देख के, अर अपने माँ बाप नै भूल ज्या हैं। अर कौन से माँ बाप जो थारे खातर आप आल्ला में सोंदे अर थमनै सुक्के में सुआया करते, आंगळी पकड़ के चालणा सिखाया थारे माँ बाप नै थारे तै। अरे थारै अगर किमे दिक्कत होती तो कंधे पे गेर के ले जाया करते माँ बाप। अर जिस टाइम माँ बाप नै थारी जरूरत पड़ी, उस टाइम थम लात मार द्यो हो। तो भाई, ये अच्छी बात नहीं है। पैसा हर एक में नहीं होंदा रे। इतने रिश्ते दूर ना ले जाओ अक अपणे माणसां नै न्यू बताणा पड़ै अक यो तेरा यो रिश्तेदार है, यो तेरा वो रिश्तेदार है। अपणे माणसां तै न्यू बताणी पड़ै, अपणे बालकां तै न्यू बताणी पड़ै अक यो तेरा दादा लागै है, यो तेरा चाचा लागै है। इसे रिश्ते बणाओ जिसमें बालक खुद न्यू कहवैं अपणे मुंह तै अक हाँ, यो मेरे पापा का भाई है तो मेरा चाचा ताऊ पाओगा। अर भाई, पैसा का तो थमने पीछे सी देख्या होगा, या कोरोना लग गया, लोगां पै खूब रुपया था, किसे काम नहीं आया वो रुपया। काम आया सै तो उसका परिवार, उसका कुटुंब, कबीला, इंसानियत काम आई है, ना कि रुपया। तो मेरे भाइयों, इसनै बकस दो रे, इंसानियत बणा के राखो, भाईचारा बणा के राखो, ताकि आण आळे टाइम में काम आओ। अपणे बालकां तै शिक्षा दिया करो, अक यो थारा गाम सै, या थारी जमीन सै, यो थारा घर सै, यो तेरा दादा लागै है, यो चाचा लागै है, यो ताऊ लागै है। बालकां नै भी गाम की संस्कृति सिखाओ, अक भाई ये परिवार सै, ये थारे नू लागै सै। तो इसी के साथ भाई, जय हरियाणा, जय हरियाणवी। आज डटियो भाई, कदे चले जाओ, एक वो बटन हो सै, उसनै भी दबा दियो, सब्सक्राइब करियो, कमेंट कर दियो। हमनै भी बताण दिया कर किमे, आप भोंकी जावै। वो जो बटन है ना, उसनै दबा दिया करो, चैनल सब्सक्राइब हो जाएगा, थमनै भी मजा, म्हारा भी घी सा घल जाएगा। और नए नए नाटक देखण नै मिलेंगे आपनै। बोलता रहिए।